जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब्बो झन के मोर नया ब्लॉग वीडियो म। आशा हे आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। ब्लॉग सुबह कन के चालू हो गे हे, अउ मोर पति देव थोकन मस्ती कर दिस हे, अउ ओकरे का बोलथे गाड़ी, जो गाड़ी तोपे के होथे ना, गाड़ी कवर, वही ल दिखाहूँ करके मैं ह आए रहेंव मोबाइल ला लेके, अउ सियारचंद मस्ती मार दिस, मैं जय जोहार बोले ततका टाइम। त फिर सुबह कन के मोर ब्लॉग चालू हो गे संगवारी हो, है ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो। कैसे कॉमेडी करत हो? काला, ऐ। चिपला हे का? चिपला। खुल जा सिम सिम। ए दे, फंस गे का देती गा? नहीं, नहीं फंसे, रुकना है, इसकी स्टाइल से निकलता है यार, समझते नहीं बात को निपुण। ऐसा स्टाइल से निकलता है। अरे घर आके लेके जाके। आज तो पानी नहीं गिरे। तो का हो गया, पानी नहीं गिरे? तो कच्चा नहीं है कि था वो? ठीक है। ये देखा संगवारी हो, ये हरे मोर पति देव के गाड़ी तोपे के, का बोलथे एला कमेंट में बताहू, मैं खुद नहीं जानव, मैं गाड़ी कवर बोल देथव बस। तो ये छोटे से वीडियो मैं पहली के बना के रख ले रहे हूँ, वही ला मैं ह डारे हूँ संगवारी हो। तो देख सकथो ये दे, का कि मौसम, बरसात के मौसम में ये तो जरूरी है ना गाड़ी के लिए। तो आज मैं वो बनाया हूँ, वीडियो ला मैं ऐड करे, ये छोटे से वीडियो पहली के रहिस हे। खतरनाक हे गो। तो मैं दिखत हव आईना में धन नहीं दिखत हव। चल, चलो भैया, पोछा गे? टाइम हो गया। जा दादा। देख, मैं चला डरथव गाड़ी लन्नू, तोला पता है ना? वाह। नहीं? हाँ दादा। अच्छा, बेइज्जती करथस यार। ऐसे चला डरथव। अच्छा, तो बैठार के लेगना है ना? इस जगह में है का यार? हाँ यार, हिल चगल दे एकदम। पूरा चेहरा चेक कर दे, मोर सास भी जाके दे रही इसको। ए रे, अलकरहा गरवा धर दे रहिस पूरा जी एला। काय करते? अरे, ओहा छोड़, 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 ऐसे काय डोकरी कैसे गिर गे कहा था मैं धरा रपटे। बबा निकलिस तहान छोड़ाइस। चल, कहाँ जात हस, काम मत चल, चल निकल जल्दी। हम बर्तन मांजबो। रास्ता साफ है अभी असन। ओके, बेउ, जय जाओ, यार, यार। ए, नीरज ते हीरो दिखत हे, जा, जा, जा। उठ रहा, अच्छा दिखत हे जी, मस्त। टी-शर्ट पहनी ना जी। बाय कहा थे नीरज चाचा है? बाय बोल कही दे। तो। बाय बोल देथन, बैठारी दे माँ। बाय करत देगा ना, चुरा बने बाय करते। बाय। आओ तो बैठारू। शाम कन बैठबे। ठीक है। शाम कन घर आही ना बूता ले, तब बैठबे। ते गाँव गे रहेस ना नीरज? हाँ। काकर घर गे रे? अरे, ओ दिल बताथे, नाम तो नहीं पता। रुक, खोलत हूँ। मोला जान देबे। भूत, भूत असन दिखत हन यार। चले ले। जी, बाय। ए गाड़ी में तोर दादा काबर नहीं गिस काम म रे? ओ गाड़ी में काबर नहीं गिस तोर दादा काम म दे? ए शुभम, तोर चप्पल ला पहिरात नीरज हा। हैं? अच्छा, यही मेर के हे। चप्पल ला पहिर के घूमत हे। बोल तो शुभम। ओ माता कहा थे आ? अबे शुभम बोल के दिखा दे, चल। बम कहीं नहीं। कहा का रे चिखला हे, गिर जाबे फिसल के। लेकिन बदलहूँ, अच्छा नहीं लगत हे, दूसरा करहूँ। अभी जुआरे दिन मैं आए हूँ छत, कपड़ा मन ला सुखाहूँ के जो खड़े हूँ कोंटा में, काबर कि गिरत हे पानी। ये दे देख सकत हो, पानी गिरत हे अभी हमर डहार। तो ओला संगवारी हो, कपड़ा तो मैं छैया में सुखो डरे हूँ, लेकिन जो कल के सूखा कपड़ा हे, वो लेगे बर नहीं आ रहे हूँ मैं शाम कन, तो वही ला दे अभी मैं लेत हूँ। गीला रिहिस तेला सुखा डरे हूँ छैया में। देखी, देख सकत हो पूरा लाइन से कपड़े च कपड़ा सुखाए हे, हाथ भी पूरा तो पायदान सुखा डरे हूँ। हम देव ठीक से काचे रे हो दिन। तो संगवारी हो, छत में बने वीडियो बनाहूँ, रील्स बनाहूँ कि मैं चढ़े हूँ अपन स्टैंड वगैरह ला लेके, ये दे मस्त। और मैं आए हूँ, कपड़ा सुखोए धरे हूँ चट-चट, फिर पानी गिरना चालू हो गए। देखो, एक बूंद पूरा गिरे ते दिखत होही संगवारी हो, ये दे छीटा बूंदी, छीटा बूंदी जो गिरे, है ना। तो संगवारी हो, सावन महीना में हरा चूड़ी देखो कैसे लगत हे ये दे। तो ये जो मैं पहिने हूँ ना चूड़ी, ओमा मोती मन थे, काय लेवा संगवारी हो, काय कभी शौक से पहिन ले हूँ, पुराना हो गए तेकर वजह से। कंगन मतलब यही में मैच आ गिस अच्छा से, तो फिर पहिन लेथों करके। तो वहू में मोती मन ह फेंकाए लेवत हे, तो दूसरा बदले लगही। और चूड़ी तो हे हरा कम से कम। तो का संगवारी हो, चलो मैं हर अभी जाहूँ नीचे, कार के पानी गिरत हे भाई, ये मोर रील्स बनाना तो मोला नहीं लगत हे। और हो सके तो यहीं पास ना साइड में रह के देखत हूँ, एक आध गाना खोजत हूँ, अगर बनात बन जाही तो फिर रील्स छोटे से एक आध ठो बनाहूँ संगवारी हो। और पानी गिरे ल धर लिस, काय बताऊँ, मैं बहुत मस्त यहीं बैठे रही हूँ, कहीं सोचत रहे हूँ गए। आप मन साइड किसे मौसम हे, कमेंट करके जरूर बताओ।